प्यारा दोस्तों, अस्सलाम वालेकुम। हक मौजूद अज पाण हलूं था शाह लतीफ़ जी सूरमी, हुबल वतनी ऐं पाक दामनी जे अज़ीम किरदार मारी जी माग ते, जेका बड़बांग भिटन जे गोद वरतल ॻोठ भालवा खां 1 किलोमीटर ओभर तरफ़ वाक़िआ आहे। उमराऊं वींदड़ो पुछां कोई अला जित मुंहिंजा मारू। उमराऊं वींदड़ो पुछां कोई अला वाझाए वतन खे आऊं जे हित मुयास, वाझाए वतन खे आऊं जे हित मुयास, त गोर मुंहिंजी सूमरा कज पवारन पास, ॾिज ॾाॾाणे ॾेह जो मंझां वलड़न वास, मुयाई जियास जे वञे मढ़ मलीर ॾे। शाह जे रिसाले में सुरमारी पढ़ण खां पोइ इहा सुध पवे थी त सूमरनि जे दौरे हुकूमत में जेका 1350 ईस्वी ताईं 350 साल बरक़रार रही ऐं सूमरा हुकूमत जे आख़िरी सालनि में यानी 14वीं ईस्वी सदीअ में वक़्त जो हुक्मरान उमर सूमरो हुसन जी हाक ॿुधी अॻूणे अमरकोट ऐं पोइ वारे उमरकोट खां उठ ते सवार थी मारवी जे खूह ते पहुतो, जिते पालणो पवार जी धीउ मारवी सहेलनि सां गॾु पाणी भरे रही हुई। उमर उठ खे विहारे मारवी ऐं सहेलनि खां पाणी पीअण लाइ घुरियो त मारवी पाणी खणी जीअं ई विख वधाई त उमर खेसि बाज़ जी लुड़ करे मारवी खे खणी उठ ते विहारे उमरकोट ॾांहुं अगवा करे रवानो थियो ऐं उमरकोट में मारवी खे क़ैद करे छॾियो। उमर मारवीअ खे पट राणी बणाइण खे चाहियो, मगर मारवी उमर जूं समूरियूं आछूं फुॾे छॾियूं मारूड़नि ऐं मलीर लाइ ॾींहुं राति रोईंदी रहे थी ऐं आख़िर में खाइण पीअण बि छॾे ॾिए थी। उमर बादशाह मारवी खे अगवा करे क़ैद त करे छॾियो, पर मारवी सां का बि ज़बरदस्ती नथो करे ऐं आख़िर में मारवी जे मथे ते लोई ओढाए वापसि मारूड़नि ॾांहुं मोटाए छॾे। हुबल वतनी जे अमर किरदार मारवी, जंहिं न सिर्फ़ देश सां मोहबत रखी बल्कि वक़्त जे हाकिम उमर सूमरो जी महल माड़नि ज़ेवरनि जी हर आछ खे थुॾे पंहिंजी अबाणी लोई न लॼाई। गैरत जी अलमबरदार ऐं इज़त जी लजपाल मारवी जे बेमिसाल किरदार में इंसान ज़ात लाइ वॾो सबक़ समायल आहे, जंहिंजे लाइ भिट धणी बादशाह थो फरमाए, इहो न मारनो रीत जो सेण मटाइन सोन ते, अची उमरकोट में आऊं कंदिस कान कुरीत, पखन जी प्रीत माड़े मूर न मटियां। हुंब त हर कोई ॼाणे थो त थर जी मिट्टी अनेक अमर इंसान पैदा कया आहिनि, जिन में मारवी, रूपलो कोल्ही, मिस्किन जान खान खोसो, मोहम्मद ओस्मान डीपलाई, सादिक फ़कीर ऐं ॿियनि जा नाला नुमाया सर फ़हरिस्त आहिनि। असांखे अहिड़नि अमर शख़्सियतनि ते फ़ख़्रु आहे। पंहिंजे माल, मिट्टी, माउ ऐं मारुनि सां बेपनाह मोहबत रखंदड़ मारवी, जंहिंजो संदसि ई जनम भूमि भालवा जे ॻोठ में अवाइली दौर खां पथरनि ते ॿधल हिकु पुराणो खूह आहे, जिते मारवी पाणी भरण सां गॾु पंहिंजो चौपायो माल बि प्यारींदी हुई। उन खूह खे ॾिसण लाइ मारवी सां मोहबत रखंदड़ उन जा पांधीअड़ा सिंध जी कुंड कुड़छ मां
लखनि जे तइदाद में हर साल मींहं जी मौसम में तफ़रीह लाइ थर ईंदा आहिनि। हिते सक़ाफ़त खाते हुकूमत सिंध तरफ़ां मारवी कल्चरल कॉम्प्लेक्स पिणु ठाहियो वियो आहे, जंहिंजो इफ़्तिताह 8 मार्च 2013 ईस्वीअ ते उन वक़्त जी सक़ाफ़त ऐं सियाहत खाते जी सूबाई वज़ीर मोहतरमा ससवीप अली जो साहिबा कयो हो, जंहिंमें थर जी सक़ाफ़त में ईंदड़ काफ़ी शयूं नुमाइश तौरु म्यूज़ियम में रखियल आहिनि, जंहिंखे हर साल लखनि जी तइदाद में ईंदड़ सियाह ॾिसी करे ॾाढो लुत्फ़अंदोज़ थींदा आहिनि। जिते मुंहिंजा मारू वड़ा, जिते मुंहिंजा सांगी अड़ा, जिते मुंहिंजा मारू, जिते मुंहिंजा मारू वड़ा, जिते मुंहिंजा सांगी अड़ा, जिते मुंहिंजा मारू। सूह विञायम सूमरा वतन वञा कीअं, हुस्न धारा हीअं पसां कीअं पहाड़ खे, जर में सिपूं जीअं, ओ जर में सिपूं सारन रोह के मूतन अंदर तीं भूत वैदा वञण जा हित न भायुम हीअं, कोठे वेहां कीअं जे नज़र बंदियानी न हुआ, मुंह जो सूमरा मर मेरो पटुकियां पहरियां सूमरा जाकी तांजियां, आऊं कियां लोई लाहियां कारण बिन दिहां, जैसी थी जियां कांधुन कंदियस को बियो, कांधुन कंदियस को बियो, खथी रोई मेरोई महबूब असां मारू मन में, मथे माड़ीअ मारू ईड़े उमर, मथे माड़ीअ मारू ईड़े अदा उमर, जिते मुंहिंजा मारू वड़ा, जिते मुंहिंजा सांगी अड़ा, जिते मुंहिंजा मारू, उमराऊं वींदड़ो पुछां कोयला, जिते मुंहिंजा मारू, जिते मुंहिंजा सांगी अड़ा, जिते मुंहिंजा मारू अड़ा, जिते मुंहिंजा मारू।
कपड़ा काण्यारियूं कीअं कनि जनी जा थरन में वरथा भेण सहन हुजे हक भञन से कीअं सतियूं सूमरा उमराऊं वींदड़ो पुछां कोयला जिते मुंहिंजा मारू जिते मुंहिंजा मारू वड़ा जिते मुंहिंजा सांगियड़ा जिते मुंहिंजा मारू उमराऊं वींदड़ो पुछां कोयला जिते मुंहिंजा मारू मारू सालोई न लाहे सूमरा साहे सत्य विझुम संघरूं कयम मुहाड़ मली रडे मथे कोट चढ़ी कयम मुहाड़ मली रडे मथे कोट चढ़ी नित निहारे बिहडे बूढ़ा प्यम गड़ी निंगी कूक कल्बमा मंझारू हरड़ी निंगी कूक कल्बमा मंझारू हरड़ी वेढ़ी चनवरी करन लधी कदहें हो मियां जीलती फसल जीवे जेवे जीथियां वरखे तसभागो मिसों जेवे जीथियां वरखे तसभागो मिसों नित नित आहे नो मुखे पसणो पहाड़ जो सारो सांबियड़न खे रे अदा उमर सारो सांबियड़न खे रे अदा उमर सारो सांबियड़न खे रे अदा उमर रूह मुंहिंजो जिते मुंहिंजा मारू वड़ा जिते मुंहिंजा सांगियड़ा जिते मुंहिंजा मारू उमराऊं वींदड़ो पुछां कोयला जिते मुंहिंजा मारू मारुन लाए कर लहंदा कॾहिं मुंहिंजी अची माए सांबियड़न सदाए वेठो वाझ विझेहियो वींदस वतन सामुहे मलीर मुंहिंजो माग ॾुठ चूंडींदस ॾेह में ॾुठ चूंडींदस ॾेह में साणु सरतन साग
तमू सौ सभागु जे वेझी थियां वरखे आऊं कीअं छॾियो सुमरा तिन पहारन पचार आऊं कीअं छॾिया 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 आऊं कीअं छॾिया सुमरा तिन पहारन पचार जड़ जनी जी जान में लगी रीय लुहार मेखू महबत संदियूं हींअरे मंझ हज़ार पखा ऐं पहार ॾिठे मूं ॾींहं थिया सूंह विञोयम सुमरा मेरो मुंहुं थियो सूंह विञोयम सुमरा मेरो मुंहुं थियो वञण तित पयो जित हलणो नाहे हुसुनरीअ सूंह विञोयम सुमरा उमर थियसि असीर मारू मंझ मलीर मूसी हित हीअं थियो हो जिते मुंहिंजा मारू वड़ा जिते मुंहिंजा सांगी अड़ा जिते मुंहिंजा मारू जिते मुंहिंजा मारू वड़ा जिते मुंहिंजा सांगी अड़ा जिते मुंहिंजा मारू सूंह विञायम सुमरा वतन वञा कीअं हुस्न धाराही पसां कीअं पहाड़ खे जर में सिपूं जी ओ जर में सिपूं जर में सिपूं जी आहिनि अबर आसरे जीअं कूंजूं सारन रोह खे मूं तन अंदर तीअं हुत वैदा वञण जा हित न भायुम हीअं कोठे वेहां कीअं जे नज़र बंदियाणी न हुआ मुंहुं जो सुमरा मर मेरो मुंहिंजा सांगी अड़ा जिते मुंहिंजा मारू उमराऊं वींदड़ो पुछां कोयला जिते मुंहिंजा मारू हो जिते मुंहिंजा